नमस्ते, प्रणाम, आदाब, का हाल बा लोगिन के। तो आज हमनी के साथे जुड़ गल बारे बिहार के एगो युवा मेजो यादव। तो इनका से कुछ सवाल जवाब होई, क्वेश्चन होई और इनका से खेल जी के बनी करोड़पति। तो मेजो यादव जी राउर स्वागत बा के बनी करोड़पति में। प्रणाम प्रणाम प्रणाम। तो मेजो जी रउरा के हम खेल के रूल समझा देता नहीं जी कि 1 से 17 तक ले क्वेश्चन आई, 7 करोड़ तक ले जाई। रउआ 4 गो लाइफ लाइन मिली, ओमे 4 गो रउआ अपन मदद ले सकता नहीं जब जरूरत पड़े ना। तो रउआ देखे से तो बहुत तेज लागता नहीं, रउआ बिना लाइफ लाइन के जीत सकता नहीं गेम। का जरूरी बगे लाइफ लाइन के? गांव में हम सबसे तेज बानी, यही से तेल के दिल भेजला हन सा कि जो करोड़पति खेलते जीत जीबे। देखे से रउआ होनहार हम लगते बानी। हां मेजो जी तो हमनी के साथ एगो एक्सपर्ट भी बानी, रउआ से उनका के परिचय करावल चाहता नहीं। तो एक बार प्रणाम सर। तो पहला क्वेश्चन 1000 रुपया खातिर मेजो जी रउआ कंप्यूटर स्क्रीन पर ई रहल ना हम ना खेले बक। हम घरे सेल में नहीं कि 7 करोड़ जीते में हमरा के 1000 देता हम खेल में ना कर बक। हम जाता नहीं बक। ए महाराज 7 करोड़ ले जाई बेचन काहे होता नहीं? एक को के 7 करोड़ ले हां जाई। हम घरे के सब के लाइव देखता अभी जान जा 7 करोड़ जीतिए के जाए में जैसे ई रहनवा देखावा तोरा कितना खुश होई लोग। हां तो उसे का खुश जीतन हूं। हां जीते देख लो ना जीतम तो लैपटॉप भी लेके भाग जाए, एक कोनो लेके भाग जाए। शांति से खेली, शांति से रउआ पैसा मिली बेचन। हां तो हम 1000 ना 7 करोड़ जीते। तो पहला क्वेश्चन रउआ कंप्यूटर स्क्रीन पर ई बाकी जिलेबी टेढ़ काहे होला? तो एक और ऑप्शन रउआ ना मिली, डायरेक्ट रउआ जवाब देवे के पड़ी कि जिलेबी टेढ़ काहे होला। काहे होला हो? तो अमिताभ बच्चन जी की तो सवाल बड़ी कठिन बा, लेकिन जानता नहीं इस सार शुरुए से हलवाई टेढ़ बनाते आ गइलन स। उ आज ले ना कोई सीधा बनेलन स ना कोई आदमी जिलेबी सीधा खइलक। यही से आदमी ओका के टेढ़ जिलेबी अब का कइल जाऊ, वही से टेढ़ बना देलन सन। ओकनिए के अधिक कही हलवाई सन के। चली तो रउआ सवाल जवाब के मेढ़ देले बनी, ए खातिर रउआ एकर पैसा ना मिली। अगले सवाल पे चल जाई, एकर पैसा रउआ ना भेटाएला बा ना मिली ना। अगला सवाल मेजो जी दूसर का सवाल रउआ कंप्यूटर स्क्रीन पर 2000 रुपया खातिर ई बाकी ए राजा तनी जाई ना बहरिया, उ बहरी जाइला काहे ला कहतिया औरत। एक और ऑप्शन बा ए हई बा कि केहू के बोलैले होई भीतरी ए खातिर बहरी भेजत होई। ऑप्शन बी बा रउआ सामने कि ओकरा मैदान लागल होई ए खातिर भेजत होई। ऑप्शन सी बा ई बा कि रउआ साथे रहे के मन ना होई ए खातिर बहरी भेजत होई। आ चौथा तो रउआ जानते बनी का होला का बा। हां हम जानता नहीं चौथ का जी हम जानता नहीं तो नहीं बा चौथ के पहले बा उहे बा। चलिए तो कंप्यूटर जी ऑप्शन डी के लॉक कर जाओ। बिल्कुल सही जवाब। ज्यादा गिल मत हो कि 2000 जीतल बनी अभी। चल जल्दी पूछी। तो मेजो जी अगला सवाल रहुआ कंप्यूटर स्क्रीन पर ई रहल। फोड़ा ना हम तो जानता नहीं कि तू बेला पे लागल बा ओकर से जीतो तनी तो फोड़ा बेला दो। चली बेचैन मत हो कि अगला सवाल की में लागल हो। अच्छा ठीक बा, इलाज हो जाई एकरा बाद। चली मेजो जी अगला सवाल के जवाब रहुआ दी। रहुआ कंप्यूटर स्क्रीन पर सवाल ई बा कि नारियल पानी पीले से का फायदा होला उसे। एकर जवाब रहुआ दी। बस रोकी एकर ऑप्शन मत दी। हम एकर सवाल आंसर जाना तनी हम बता दे। बताई फायदा नहीं कैसे घाटा बा जानते नहीं हम बता देते का भाई से घाटा होती चुकी से होते हो जाला इहो जान जाई गांव में पूरा हाफवा बा हल्ला बा। तो चली मेजो जी रउआ बहुत होनहार देखे में लागत तनी, बहुत गंदा तरीका से जवाब देले बनी। तो एकरा के हम आगे बढ़ावे चाहतनी। कंप्यूटर जी हती से हतहक हो जले का लॉक कर जाओ। मेजो जी हाय हाय गजब गुदराइल बिया लागो हम नु खेला तनी काहे इतना बेचैन हो जाता रह तू? लब मार देता रहूं। अमिताभ बच्चन रहता तो इज्जत का पाय हो लगा देती जानियो। तो सवालवा के पहले जवाब सुन लो। हां तो सुनावा ना। तो बेचैन मत हो का। अरे तू जीत गया बेचैन मत। मेजो जी केबीसी के टीम रउरा ऊपर एगो शॉर्ट फिल्म बनैले बा, ताई ओका के रउआ के देखावल जाता। आई देख के कुछ रउआ जिंदगी के बारे में जानकारी लिहल जाओ। आई जी
हाँ अरे कंप्यूटर जी गलत वीडियो लागल बा, दूसरा वीडियो मेजो जी के जिंदगी देखो ना। जो लागल बा उ देखावल जाओ। चली चली मेजो जी देखो जाओ। भैया हम मेजो यादव, जिला छपरा, और हम रउआ लोग के हम अपना जिंदगी के बारे में बताए जातनी। और हमार जिंदगी बहुत कठिन आ परिश्रम के चलते हमार जिंदगी बनल बा। हम पढ़े में इतना तेज रही भैया कि अब हम रउआ लोग के का बताई। हम स्कूल जाई लेकिन हमरा घरे वाला जबरदस्ती कह सकी ना ते पढ़े मत जो ते कमाई जो। काहे कि हम बहुत पढ़े में तेज रही भैया। आ रहल बात अब घर में खाए खातिर, पचास बोरा अनाज होके जनल में से कि हमारा घरे के 2 बोरा में साल भर लोग खा लेवे, हम 4800 बोरा बेच दी भैया। नशा ऐसा चीज़ होला भैया कि कुछो के तहस नहस कर सकता। इस रउआ लोग नशा करी ठीक बा, लेकिन नशा में करेम कि जुआ के करेम कि जेमे सब बेचा उचा जाए, ना रही बाँस ना बाजी बंसुरी। हम का कहीं, हमार बात सुने खातिर तो पूरा दुनिया जवार सब के हुआ होता, लेकिन एगो बात देखी है, एगो पीछे तेगला के सार बैठल बा, सब हमार बातवा सुनता। तारा बेटी का तो मेजो जी रउआ वीडियो के माध्यम से हमनी के दर्शक की पता लागल कि रउआ कितना सभ्य बानी, बहुत होनहार आदमी बानी। यहाँ के बहुत देखे से बहुत लोग के मदद करनी हो, कुत्ता के कितना अच्छा से रउआ स्वागत करनी है, मदद करनी है, देख के अंदर से खुशी भइल है। यही बीच चली क्वेश्चन के खेल के आगे बढ़ावल जाओ। रउआ कंप्यूटर स्क्रीन पर अगला सवाल ई रहल। कौन पता खरे हमना ये खेला ना बंद करो से खेला सर पा देता लोग। हाँ तामेरी तकबो मत करियो, हमें महक तो नहीं खे। ओकर अमिताभ बच्चन जी पदले हुई है तब तो ठीक बा, कोनो बात नहीं खे। लेकिन होई में जौआ अगर पदले हुई नु तंगा के तक कचार कचार मारे हम कह देते नहीं आगे। बस हम ना खेले तनी के नहीं खेले के पैसा त कत सकी चल जो। ई कोन बड़े ते पदले बड़े ते महकली बड़े ते सरैले बड़े, ई बहाना को के खाली बेलावे के फिर में बड़ा सो। बेचैन मत हो कि हम एक्सपर्ट के समझावा तनी। एक्सपर्ट तारा महका तो अपने में सुन के रह, ठीक बा। ए जे महकावल पहकावल मत करो, ना तो दे देम चप्पल से। लो सर खेता खेतियाल बा हमते बच्चन हुए ओकरे चप्पल में गू लागल लग सर के पूरा। सर बहुत गूल सर ले बारे हमते बच्चन हुआ हम झूठों सर में जौआ के नाम लेते रहनी।